उठ जा रे टूरा, आज के दिन तो उठ जा। नवा साल में जैसे रबे ना, उसने पूरा साल हो जाथे। उठ जा। तोर कहे के का मतलब है भाई? मतलब मैं जे कपड़ा आज पहिने, वही तो पूरा साल पहिने रही है नी? कुछ भी लॉजिक है तुमन के तो। हेलो। नहीं, मतलब सुना ना, तुम्हारा नवा साल है। नहीं, एक दिन जी, एक दिन, हाँ, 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 बस, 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 आज के दिन, तू आज समझा? हाँ, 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 ठीक है, हाँ, ठीक है। मेरे को जाना पड़ेगा, मैं। बाबू। डरवा डारे रहे सब इतने मोला। भारी चमचम ले तैयार होके आज भारी सुंदर दिखत हस। हाँ, टी शर्ट तोरे ते पाके तारीफ करत बस। हाँ, जानत हूँ, ले लेबे, ले लेबे। सुना ना जी, मोर पेट ह पिरात हे जी, मोला उल्टी होत रहिस हे। मोला धोखा देत हस, नहीं पोरली नहीं तो। अरे भाड़वा उठना नहीं, वो दिन के खाए नहीं आते हैं, अपचन हो गए हे भाई। उल्टा सुल्टा उठात रहत हस। रुक, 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 रुक। मोर पूरा जिंदगी ऐसा चली था, पूरा साल भर ऐसा चली, मैं कैसे करना?